कोई कैसा। ये दुनिया दर्द में जो दरिया। ठीक भाग भला आलम खान जा रुको पंज मिंट रेस न चयन ते आलम खान के ढेर कर छियो भला रे बक्कर जी मां कैसी ते खैर घुरंदी आखिर हिक न हिक दी था छुरी जे हेठा अचणो ही अथस अज न त सुभाणे यो आलम शिकार त जरूर थी बख्श असां भी कोन कंदासीं जेस ताईं आलम खान खे पूरो न कंदासीं ओतिरे ताईं माठ करे वेहबो न। तू चवी पियो त पुन लॻे बंदूक हणऊं हा छा ईअं करण सां आलम खान जी दिल ते असर थिए हा न घुराम न जेकॾहिं इन पुनल खे असां बंदूक सां मारियूं हा त असां जे लाइ मसाला पैदा थियनि पर हाणे इहो आलम खान पंहिंजे हथनि सां पाण मारींदो इन अदा कोई हुकुम कयो त पुनल मां हथ कढी घर ॾांहुं रवानो कयांसि न अञा न पर छो न कहिड़ो लाचार आहे पराए छोकिरे खे पंहिंजे ओताक में वाड़े विहारण जो कढ मोए मां हथ त भॼी वञे पंहिंजे घर अहिड़ा हज़ारे सवाल हूंदा आलम खान जे सीने अंदर
چاپان جو پاڑو پیارو نہ تھی جا ہن تو ہی بدھا رسیانی ایڈا پار کلن تے خرچ پکو سب ہوئے تھی جن پوئے بھلا مکھے بھی تھوڑو ایمانداری سا کم کرن کھپے یا نہ سچی مائی سیانی سچی ائی پر مکھے ایو بدھا تو اترن سبنی جا رشتہ کرائے ویندی رسیانی تو نانی سیانی کے سنیا تو ہی کونے کو مہانا نانی سیانی وجن دے ردھے پکے میں پانی یہ رشتہ کرائے تو مجھے کھا بیا تا جو کھیلا مائی سیانی کچھ کھائیں دی پیندی چائے کرائے وٹھا نہ رے سیانی چائے نہ تنجی مرضی ادا یہ سوچو تھی تے ہیر مجھے متا چھا گزری رہو ہے کاش تو پاجے اکھن سا دسیا تو تجھے سکیل دے پاجے متا عالم خان کی سینے تے لت رکھی ہوئی عالم خان تو مجھے پھاتے ہتھ کھنی پان کے مرس مانو تو سمجھی اج ماں تو کے بتائیں دوس تا دشمنی کیے کبیا اے کیے نبائی بیا نہ پٹن اج تو ہوش میں نہیں ماں تو کے باہر نکلن کون دینس جے کرے اج تو باہر وے نہ تو قیامت برپا تھی ویندی اے یو قیامت جو کارو سج ماں ہن گھر اے گوٹھ جے متھا کون اوبھرن دینس ان کا پیریا یا سب بے ادب تھی وجم ماں چا تو چاچا مجھے واٹ چھڈ چھڈ مجھے واٹ اج ماں عالم خان کے بتائندس تناک جو ڈکل بندوق جو تھکل تو بچی سکے تو پر سلطان جو سٹریل کدے سدھو نہ تھی تو سیانی سجو ڈی گرمی میں بھجی بھجی اصلی چپئی خشکی ہنی ون کاکڑو ونی تارو سا لگو دماغ اصلی ٹھکاو پیو چھڈے ٹھکاو جے کدے شربت رے جو جگ ملی ونی تے گلاس بب نہ پورو جگ رہی سیانی ہانی جو ویہا جو تھئی تو سا گالیو کندے کندے سجی لہی ویندو ای پاسے میں جھگڑو پیو ہوندو تپئی ڈھک ڈھک پیندس ای توکھے دعاؤں پئی کندس تو اللہ سائیں تنجی نیانن جا کاتے بھلے ہند رشتہ کرے اوہے بھی مونجے ہتا تو کہ تا خبر ہن رے سیانی ماں نانی سیانی وجن دیا ردھے پکے میں پانی ماں تو سجے گوٹھ کے سنیانیا تھی نا تا کہن جو گھر سٹھوا تا کہن جو خراب کہن جو چھوکرو تنجی نیانن جے قابل آئے تا کیڑا نہ ہن اما ونجو مائی سیانی لا شربت جگ تے ٹھائے جو اما پورو کولر نہ بھرے اچھی رکھو ائی کولر بھی ہلی ویندو پر تھوڑی کھنڈ سوائی وجی جو اصلی خشکی تارو ونی وتو آ ائی پئی جن وی تو جلدی کرے دو نا عالم عالم خان تنجے جذبات کے میں سمجھا تھی پر ہر وقت یہ تنجو کاوڑ میں رہن
तुझी सेहत लाए सही ना है। नजीरा जेतरो मुंह सबर कयो आए ना शायद कह गयो जे नजीरा तू यो मुखा पुछ यो मुखा पुछ त मुजी दिल से जासो गुजरे समझा दी पर मां त वरी भी तोखे इए चवंदस त जेतरो थी सगे सब्र मा कम वट बी चाय ठाए वठा ठीक आ लिखी राय ठाए वठ ठीक आ मखणी ती जा बाबल साईं अजकल अवां भी जमीनन ते घट था निकरो ए मुखे भी आर्डर न था जो लठवा आया कुछ हारी कम चोर निकरी पेन सफा कम ही न था कन फसल भी तमाम घट थवा हाने या तनन का जमीन खसणी पोंदी या और लठ वसाणी पोंदी न पोटा न बाबा कुछ हारन जी कम चोरी सा अकबर खान खुटी को न विंदो जगरे फसल ते मेहनत नथा कन त पान के भी नुकसान असन बाबा मां त पंजो नुकसान बर्दाश्त करे भी पर जदे उनन जा खर्च पूरा नसिंदा बाबा पाणी गाल समझ में अची विंदा बाकी बाबा उनन जे मथा जुल्म करण मुखे मुनासिब को तो लगे ओयो बाबा सा अचे तो मथे जो सूर अस्सलाम वालेकुम सरकार वालेकुम अस्सलाम बाबा इसा खान वे बावे बाबा सा मास्टर ही सही हूं जो खान जो लकब तवा के सुए तो इसा बाबा हुकुम कर किए पंत पियो ही पहरिया तो सावण वाले छोरन गंद कयो जो दर ते आया तवा के सा दाव दिनी ए तवा सावण के चयो सही पर बाबा उन जो कोब खड़ते न निकतो बस हाँ तो इतरा जिद में अची वे जो आज मुझे ही दर ते आलम खान वाला आया ए मुझे भाईटे गुलू के लेटाए हल्या वे अच्छा आलम खान आवाज दर ते ची गुलू सा मिली वे हां बाबा साईं या कुदरत की भलाई थी वई जो उन वक्त सुल्तान मल्हार भाई शहर वेल होया जेकर घर में मौजूद हो जाना तो फरी खून रे जी थिया सुल्तान भी मोड़ वारन में जना है मास्टर ईसा किथे पियो मुड़े फोटा सुल्तान के ऐसा पटका पोतियों पेरन दे विजी मस मस मनायो रेस जे कर अन्या तवा को मजबूत कदम न खयो न त इन मामूली मामूली गालिन ता बाह जा वडा पफड़ भड़की उठंदा ओ त रेस इन गोठ के वीरान छण का को बचाए न सकत मां हिंयर जो हिंयर आलम खान के घुरा उन सा गल आया मास्टर बाबा तू सुल्तान के रोके चल खुदा कदो ते इने मसले के इते जो इते हल करे था वर बाबा इन मामूली गल ता असा केंजी भी बर्बादी कर कोन दिंदा आई नहीं वरी इने गोठ जो सुकून ही आराम बर्बाद करन की के इजाजत दिला दादो खुश आया खुश कल बैलेंस जे ओ मैं कोनो मुकले दादो पको थी हुआ है पक्का ये तोसा दांत खपाए तो दे बैलेंस मुकले जानी पर मुजो शहर वणण कोनो थियो भला आज मुकली दे हां हां छो ना आज ही दिया तो थेले के कुलो कोई भला दा मके बंदूक छो ना वणी पर तोडे बैलेंस जरूर मोकिलस रानी ओ रानी तो सपो गलेया थी उदय ही नथी
अलाए मैं छाती करे अंदर बेटी। ये तो खबर केरा है अदा अदा अन्या डटन में रखी थी अची न नालो थी बुधाए नई वरी गोठ पर मुके पक्का तेने गोठ जी चोरी होती खद में आनी से अजायो वती तो बैलेंस खर्च कंदो वाह अदा वाह मा तो नसा मोहब्बत हो क्या दे दे से खबर वाकई सच में इश्क थियो थई छा हां अदा कूड़ ना है जेकरे तो सा शादी करण लए राजी थी वने तो पोए पोए शादी कंदो मास तो उनके डिठो भी कोने ए सुबाने तो के खबर पे जे तो फोन ते गलाण वाली नानी सियाणी हुई पोए बुधाए तो घोटे कुवार जो जोड़ो किए लगंदो अदा वडो को चरियो आए या दुआ न के करे सजी दी दुआ हो जिया तो मुझा भाग ही खुली पवना वनी नालो वतुई नानी सियाणी जो हल्याणे इसी जादो नाना या एक वाड़ी है या एक खाटन वारो रंबो या तब मुखे में खबरा अरे हिते छो आया हो सुल्तान ने पलान रहला मुझे घर ही सुल्तान जी घर जो जंदो जंदो पान में मिली तो रात जे रही सुल्तान जी घर के खाट रहनो खाट रहनो तो बाहर आवनी हनो ने हेरे मुझे घर छो आया हे बाहर सुल्तान वाले की खबर पजी दी पर अरे पर के छड उलगा कम वट ता खाट रहनो दादी ने ताले के जरूर शक कोन पौदो आई ऐसा आराम सा गहु जेवर सब कुछ जो बुहारे विंदासी सुबह जो निमल उठंदो पानी मुंह मथो पिटींदो जे करे न हिता खाट लगो तो सुल्तान पहचो मुंह मथो न पर मुंह जो मुंह कुटींदो त करे ता निकरण जी कयो नते छा जद जागने तू पोड़ा है तो खबर नाए जाहिद वडो चलियो सक पाए न चुस मारे पर हिता मा तवा के यो कम करण कोन नी दिस तारिया रात जो चोरी कयो पर हाने तो चिड़ जा रायण जो हिनमल करना से अरे बाबा रख रंबो पोड़े बिलो कयो
जरे मां सुल्तान घर जायलो गुजरस त गुलू जी फिटी ऐ मुजी रास्ता रोक के बाबा सही उन्हें निभागे की या खबर ना है ता आलम खान वो दरिया है जितना वहे उतना वाट उठा है समझा तो आलम खान समझा मां तुझी तबीयत मां चंगी तरह वाकिफ आया ता इन्हें सुल्तान की तबीयत मां वाकिफ आया ये सुल्तान तो मुझे हथन जो शरबत में ठुकरा दिन पर तो मां मुखे या उम्मीद है तो खे जे कड़ी आऊं फिर जो वटो बिंदस ना ए चंद सालम खान पीवन तो तू पीवी दे बाबा पीवी दे बाबा इन करे वरी मां तो ते बार तो रखा था छेड़ो तारे छन बाबा इन छेड़े छटे मां कुछ भी ना वरंदी आलम खान कुछ भी ना हा मुझी गाल गौर समझ बाबा बीहर या शिकायत मुझे करन ताई ना पहुंचे बाबा सिंह कौन बुझा मुख्य तो मां यही उम्मीद हुई बाबा बाबा सिंह मुख्य जास आलम खान मां उतार ते सिर्फ तुझे करी बैठल उस हर तो मुख्य घर वजनो आए पंज तो बिनी जो सागियो आ वो हल तक जी हलम ठीक है बाबा सिंह अच्छा प्यार करे